ए बोऊ टिके ता माँ फोन करता घर कौन पूजा अच्छी जीवा कहला कौन कहमी कौन ना ना पूजा अच्छी जीव आमर बा घरे पूजा एने घर धंदा अच्छी रोषेई बास भल मंद पूजा किए कर सी पड़ेब जाइबनी मना कर दूची हाँ हाँ मना कर दे साला ये दुख का खत्म नहीं होता। कौन कहले मना कले मामा जाई परिबनी हौ हौ हेलो हाँ देई फोन करची ना ना सांग छुआटे कथा है सही ना टिके देई कति फोन करी कह देबु काली पूजा अच्छी टिके पळी आसीओ बेणुसु हो हो हाँ मते मना कर दी कि निज झियो को डाकी दउछन हेलो हाँ माँ कह ना लो जिमिनी मो सासु मना करची छाड़ीबनी बोली कहूची ना लो बाध्य कौन करमी आमर पाखली पूजा अच्छी मो शाशु पाखली ननद को फोन करी मना करदेला पूरा तू जब पळी आसबु तो शाशु शशुर रोषेई करी केमिति खाइबे ताकू मना करदेला आ मु केमि जिमी मातारी गो भाई बोऊ देई फोन करी कौन कहमिलो ना कौन कहबो फोन करके ना किछ कहना जो जागा थी ना